राजोवाच नागालयं रमणकं कस्मात् तत्याज काळिया कृतं किं वा सुवर्णस्य तेनेकेन समञ्जसं श्रीशुकोवाचाम् उपहारे सर्पजनैर्मासि मासि ह्यो बली वानस्पत्यो महाभागो नागानां प्राग्निरूपितां स्वं संपरागं प्रयच्छन्ति नागा पर्वणि पर्वणि गोपीदायात्मनः सर्वे सुपर्णाय महात्मने विश्ववीहिमदाविष्टाकाद्रवेस्त काळिया कदर्थीकृत्यकृतं स्वयं बुभुजे बलिम् तस्रुद्वा कुपितो राजन् भगवान् भगवत्प्रिया विजितां सुर्महावेगालियं समुपाद्रवद क्षमापदन्तरसाक्षायित प्रत्ययादुश्रितनैकमस्तका ददद्भिः सुवर्णं विदशद्विदायिताकराळजिह्वोषसितोग्रलोचनां तं ताक्षपुत्रस्सनिरस्यमन्यां प्रचण्डवेगो मधुसूदनासनां पक्षेण सव्येन हिरण्यरोचिषा चकानकद्रोसुतमुग्रविक्रमां सुवर्णपक्षाभिगतकाळियो दीपविपुलाकृतं विवेशकालिन्द्यास्तनगम्यं दुरासदम् तत्रैकदा जलजरङ्गिरिडोपक्षमीक्षितं निवारिणा सौभरिणा प्रसह्यक्षुदितो ताक्षपुत्रासनिरस्यमन्यमान् प्रचण्डवेगो मधुसूदनासना पक्षेण सव्येन हिरण्यरोचिषा जगानकद्रोसुतमुग्रविक्रमा सुवर्णपक्षाभिगतकाळियो दीपविह्वला रथं विवेश्य काळिन्द्यासदगम्यन्दुरासदं तत्रैकदा जलधरं गिरिडोपक्षमीक्षितं निवारितः सौभरिणा प्रसह्यक्षुदितो भरद मीनान् सुदुःखितान् दृष्ट्वा दीनान् मीनवदोहदे कृपया सौभरी प्रागा तत्रत्यक्षेममाचरन् अत्र प्रविशगिरिडवैदिमत्स्यासगादने सद्यप्राणैर्विद्येत सत्यमेतद्ब्रवीम्यः तं काळिय परं वेद नान्यकञ्चनलीलिकावान् सङ्किरडां भीता कृष्णेन च विवासितां कृष्णं प्रदाब्धिनिष्ठान्तं दिव्यसृगन्धवाससं महामणिगणाकीर्णं जम्बूनगरविष्टदम् उपलभ्योदिता सर्वे रत्नप्राणाय वासवा प्रमोदनिपृतात्मानो गोपाभित्याभिरेभिरे यशोदारोहिणी नन्दो गोप्यो गोपाचगौरवा कृष्णसमेतिलभ्येका आसनलभ्यमनोरथां रामाचाच्युतमालिङ्ग्याय रासस्यानुभावविद नगा गावो वृषलाफलसारे विरेवरमामुदं मन्दं विप्रासमागत्य दुरवस्त्रकलत्रगा पूज्यते कालीयग्रस्तोदिश्यामस्तत्तवात्मजा देहिदानं जजादीना कृष्णधर्मुक्तिहेतवे नन्दप्रीतमनाराजन्गा सुवर्णं तदा दिशदम् यशोदा विमुखाभागामष्टरप्रजासदी ईश्वज्याङ्गमारोप्यां ताजासुगलामुगं तां रात्रिं तत्र राजेन्द्राक्षप्रज्ञान्तमकर्षदां ऊर्ध्वप्रजोगसोगावा कालिन्द्या उपकूलदा तदा सजीवनो भूतोदावाग्नि सर्वतोप्रजं सुप्तं निशीथावृत्य प्रदग्धमुपचक्रमे तदा उद्धाय सम्प्रान्तादिनिमानावलोकसा कृष्णं ये स्ते शरणं मायामनिजमीश्वरम् कृष्ण कृष्ण भागेरामितविक्रमा येष घोरतमो वन्यस्तावकान्निरसदेहिन्या सुदुस्तरामस्वान्पाटिकालाग्ने सुकृतप्रभो न शक्नुमत्वचरणं सप्तिक्तमुदोभयम् इत्थं स्वजनवैक्लव्यं निरीक्ष्य जगति